ना। ए ले धर कपड़ा ला। अउ जाके धो के तबे खाए मिलही तोला। चल रे, अब का करिहँव, नौकरानी बने हँव रे बेटा हो। चल रे भगवान, मोर करम के भुगतना कोन भुगतही? आज नौकरानी हँव, नौकरानी बुता ल करिहँव, नहीं कोन करही? कइसे करहूँ? कइसे त पानी पीहूँ करत हस, हैं? त कइसे नहीं पीहूँ, वो त भात बासी देवा, नहीं त पानी त पी लेथँव दई। भारी त काम ला करथस, त तोला भात बासी देबो हमन आके। का कहाँ, ये बेटा बहू आहे, ते मन रात दिन सुतेच रहिथे। अउ काम बूता में का चेत नइ हे, बहू तेन रांधतिस, घर बूता करतिस, बेटा तेन खेती बाड़ी ल देखतिस, तेकर पता अता नइ हे, कतेक ला सुतही मन, रात भर कतेक मन ला नींद आथे, ते भगवान जाने भई। गोरी, मैं घूम के आत हँव जी। काय करबे? का होगे दाई? तैं काबर कलर कलर करत हस वो? का होगे कहिथँव बेटा, बहू नाने हे त धरे बहू सुते तैं हा, अउ खेत खार म तो चेत नइ हे। आज गा बेटा, दुनिया भर के खेती बाड़ी नींदत कोड़त हे। हाँ। अउ तुमन निचट लात दे सुते, कोन दिन म खेती बाड़ी ल कमाहा? अरे, त तैं काबर घर म हवस दाई? तैं खेत नइ जा सकस वो? मैं खेत जाथँव, तुमन देखे बर हगा? हैं, मोला सियान बन के खेत भेज दिया था। तहूँ जादा कलर कलर मत करे कर दाई। अउ वो बर्तन मन अइसने पड़े हवय, उमन ला कोन मांजही? बहू मांजही धन मैं मांजहूँ? वो काबर मांजही? त मैं वो नौकरानी हँव तुँहर गा? अरे, तोला चेताय हँव ना सब काम ला करे कर कहिके। हाँ, त बहू ला अइसे सपना राखे देखे बर गा। अरे, वो कहाँ काम करही? वो कॉलेज पढ़े हे, त तहूँ कॉलेज पढ़े त मैं ओकर नौकरानी बने तू। अउ तहूँ का रात दिन कचर कचर कर देथस? तोला मैं जतका कहत हँव ना, ओतका तैं चुपचाप कर। वो बर्तन ला मांजे कहत हँव ना, चुपचाप मांज। ठीक हे, अउ गरुवा बइला त पैरा दे के रख दे रहिबे, मैं घूम के आवत हँव तब तक। अरे जा बेटा, मैं नौकरानी हँव गा, तुँहर नौकरी का काम ला करिहँव, का करिहँव, अब बइठे रहिथँव अइसने, देहा तेला मत देहा, बर्तन भाँड़ा मोला मांज, गोबर कचरा ल कर, त बहू ला का कहिथे देखे बर नाने हवस, नइ देहा, झन दे बेटा, मोला खाए ला दे, मैं वो काम ला नइ करँव। देखे ये दे बेटा, हाँ, का कहिथे, अब तैं बूता ल करबे, बर्तन मांजबे, झाड़ू लगाबे, के ए डोकरी! बेटा मटर चल दी। सुन बे वो। हाँ, काय वो? बड़बड़ बड़बड़ करते रहिबे कि झाड़ू पोछा ल घलो लगाबे? हाँ, ये बेटा हे ना, नाने मोला, तुमन लोग देखे बर नाने हे, मोला झाड़ू पोछा लगाए बर नाने, ले करिहँव बेटी। हाँ, त कर ना, का बइठे, जा, बहिरी धर बाहर। का करिहँव, मोर बड़े बेटा रहितिस, त मैं ये बूता थोरे करतेंव, चल जांगर। बड़बड़, बड़बड़, जादा। चुप कर, कर भाई, करना हे त तोला। ए, दाई, खाना पीना हे त। करत हँव, मोला झन देबे खाए ला भले। कमाहा वो, मैं नौकरानी हँव तुँहर। जाने, ये बेटा ला तो लागा धोखा हमन ला। ए, मोर करा बूता करवाथे, बहू नाने देखे बर, सुते बर। नहीं ओ, जा ना बस्ती भर के सुना डारो, जा। मार चुप कर करतिस काम ला, तेन ह पटर पटर करत हे। बस्ती भर ला सुनाहूँ, अउ सब ला सुनाहूँ। मैं तो बूता करत हँव, तेला कइसे नइ सुनाहूँ? चुप कर करे, छोड़ दे, मार पटर पटर करत पटर पटर करिहँव, सब करिहँव, तैं देखे बर आए तो, तैं बूता करे नइ आए। हाँ, मोला देखे बर बनाने। ले दाई, देखत रह, तुँहर गोड़ हाथ ला तक चपक। तैं मेर कइसे बइठे हस? अतका जल्दी साफ सफाई कर डरे? मैं ह नइ करे हँव। त? ओ डोकरी कब का महीना नौकरानी हे। अच्छा, ओ डोकरी करे हवय? तभे तो मैं सोचेंव अतका साफ कइसे होगे, तैं मेर महारानी बरोबर बइठे हवय। त तोला का लगथे, मैं करहूँ? अच्छा करे हे, चुकर मैं करवाती। अब बर्तन वर्तन बचे, उल धुलवा दँव का सोचत हँव। जा ना बोल, बहुत पटर पटर ओखर मुंह ह चलत हे। कहाँ गे हे वो डोकरी? ओ ये बाहर हे डोकरी। हाँ, मैं आत हँव बोल के। हाँ, हाँ। जात हँव दाई, अगर पानी नइ आनथँव, वो पानी पिए खाए बर घलक नइ हे। दू दी झन बहू आहे त का मतलब के? त कहाँ जात हस डोकरी? कहाँ जाहूँ, वो पानी त नइ हे त पानी बर जात हँव दाई। पानी वानी नइ जाना हे, ये बर्तन ला धर, जाके धो के आ। ले न दाई, अब का करिहँव, वो बर्तन ल मांजे धो। दे दाई, तुमन ला अच्छा से धोबे हो, बतात हँव मैं। मैं नौकरानी बने हँव, मोर बेटा मन ला तो लागा वइसने। काय करहूँ? दाई, मांजा धो, वो मैं बेटा। अच्छे से मांज, एले धर पानी अउ। ओ दाई, लान वो, लान पानी। अउ जल्दी धो के आबे, ठीक हे? ओती कपड़ा लत्ता ल भी काचना हवय। हाँ, हाँ, सब ला काचहूँ, तुमन नौकर ताव वो, त मोला मिलही दाई खाए ला, मोर बेटा बहू थोरे या वो, मोर जी काला वो, मोर बेटा हा, तुमन ला फुलगी चढ़ाही, काय करिहूँ? चल। नौकरानी हे, नौकर ये बुता ल करिहा नहीं, कोन करही? ए दे दाई। अब बर्तन भांड़ा ला तो मांज डारे हो, दाई हो, खाए बर दे देहा, ठंडी के, अइसने भूखे रहे रही ना वो। कइसे खाए बर दे देबो तोला? अउ कपड़ा उपड़ा कोन काछही, मैं ह जाके काछहूं? त काछा नहीं, महीच काछहूं कपड़ा। ओतका कन बचे तेन कोन काछही हो? अरे, महीच करिहूं वो। त कोन करही? अब मोर पेट ह भूख मरत रहे। हाँ, वो सब काम ला करके खाबे। ले दाई, अब का करिहूं वो, वो बुता करिहूं तुंहर। कस वो सबे बुता ल मही करिहूं वो, तुमन का कहिथे, बइठे रहिहा। नहीं, त हमन करबो। त तैं नहीं करबे, त मैं करिहूं वो। हाँ, तहीच करबे। हम तुमन ला देखे बर नानी मोर बेटा मन वो। त देखे बर नहीं नानी, त का चीज बर नानी? अइसे दर्पण लगा के देखही। हाँ, हमन ला दर्पण लगा के देखही। बर्तन मांजहां, रांधहां, परसहां, सब करबे, सब करबे, तैं सब करबे। सब तुमन देखत रही तुमन। हाँ, हमन देखत रही। मोला देखी। खाए ल मिलत तेनो ल कही। कोन मेर मोला खाए ले, भूखे तो हंव, 3 दिन हो गे आज। हाँ, बहासथे तेन कोन खाथे ले तो बता। तुमन खाथो घर म तेन ह। तैं ह नहीं खावच। हमला एको दिन दे हा वो खाए ले, एको दिन दे हा। देखा ना कइसे झूठ बोलत हवय। खाथे तभे तो ए जग खड़े हवय। हाँ, अउ नहीं त पट ले मर देते। हाँ त नहीं खाते त नहीं होते। अउ तुमन नहीं खाए एको दिन। नहीं खाए। नहीं खाए एको दिन। हमन खात हन तभे तो जिंदा हन। हाँ, खात हन तभो जिंदा। ये दे कतका मैं मोटा ताजा, मोर गाँव के मोर नाती मन ले पूछ ले, वो दे सब्बे आए हे। कतका सुघर मैं रहा तेला। त जा ना ओकरे घर म रहिबे। हीरोइन बराबर दिखत हे ने तुंहर आज मोर हाथ गोड़ खोल। नहीं त जा ना, ओही गाँव के नाती मन के घर म रहिबे। त काबर तैं मोर घर म आए होबे त? पारा बस्ती ला सुनावत हे, देखा। कइसे नहीं, बस्ती गाँव भर ला सुनाबो। जाने नहीं। झांका तो ये घर के बाहर गेट ना। आन दे एखर बेटा ल, त फेर बता। आन दे, लौठी आन दे, महूं बता, हाँ। हाँ, लौठी धरा दे, मोला मारही मोर बेटा। हाँ, तो धराइस ता, हाँ, लौठी ला। हाँ, धरा लेबे, धरा लेबे। ते बहस मत करो, चल तो इधर ले जा। अउ कपड़ा बचे जाके काच ना। मैं नहीं काचे जावा, तू हम नौकरानी। काबर नहीं काचबे? नहीं। वैसने हम नहीं माना बहिनी, एकर जुबान आजकल ज्यादा चलत हवय। खाए वाली तो कपड़ा दे दीदी। हाँ, कपड़ा ना। ए ले धर कपड़ा ला। अउ जाके धो के तबे खाए मिलही तोला। चल रे, अब का करिहा, नौकरानी बने हरे बेटा हो। चल रे भगवान, मोर करम के भुगतना कोन भुगतही? आज मोर बड़े बेटा ह रहितिस त मैं ये हाल होते का नहीं होते। यहू बेईमान ह निचट बाहिर म हेवय। चल दाई, काछिया धोहा वो कपड़ा ला। सोना, ए सोना, ला जी पानी वानी, मुंह कान धोहा। तोला जी पानी वानी के पड़े, तोर दाई हे ती अतका तपत हो, नहीं दिखत हे तोला? फेर का कर दिस ओ हा? फिर का कर दिस, ओला तो कुछ पता ही नहीं है। तैं तो एती रेती घूमत रहिथस, कहाँ पता होही तोला? अरे घूमत नहीं रहेंव, काम म गे रहेंव। भारी काम म गे रहे तैं हा। ओ सब ला छोड़, तो डोकरी ला मैं बोले हाँ, जाके बर्तन ला मांज दे, त 10 ठा सुनात हवय, मोर बेटा ये फलान ढकान ये हो जातिस। कपड़ा धोए बोले हाँ, कपड़ा भर सुनात हवय कि ये हो जाही, ओ हो जाही, ऐसे बोल के। नहीं, ओ नहीं कर सके काम ला, हम ही मन करन काम ला सबे ला। नहीं, जाके कहे पड़ही ओला, हैं? बड़े भैया रहिस त तो कतेक हमर पर एकदम खांव खांव करत रहिस हे, हैं? अब जाके बोले पड़ही ओला। त काय मेला मोला बोलत हे, जाके ओला बोल ना तैं हा। त तोही भर नहीं कहत होही, चंदवा के घर वाले तक तो कहत होही। त कहत हवय, मैं कहाँ बोलत हँव कि नहीं कहत हे ओला? ले चल ठीक हे, तैं रही, है ना? मैं चंदवा भाई करा जात हँव, दुनों के मिल के दाई करा जाबो, है ना? अउ दाई ज्यादा बात कही, त ओला घर निकाल देबो त साथ। जा ना, काला मोला बोलत हस। चंदवा, ए चंदवा। का होगे भैया, काबर चिल्लात हस? नहीं रे, तोला कुछ पता होता है घर में का होथे तेन ह? अरे, बड़े भैया बाहर गे रहिसे, आवत का होगा? अरे, ओ ह नहीं आथे, तोला पता हवय, हैं? दाई ह खावत हे, पियत हे अउ घूमत हे एती तेती, हैं? हमर घर हमर डौकी ला एती किलिर किलिर करत हे। अरे, ए डोकरी ला मैं आज अच्छे चिल्ला रहे हों ओकर ऊपर का, ओकर ज्यादा होगे तइसे लगत हे। त का चिल्ला हस? अरे, ओ खेत भेजत रहिसे ओला, अपन ह जाके खेत ला नइ कमातिस का, हमन ला कहत हे। देख ओकर चाल ला। त कइसे करना हे तेला बता। मैं तो कहिथंव डोकरी ल घर ले निकाल। अरे, अब उसनेच करे लगही का, कतेक दिन ले हुस्से होबो? साले दू टाइम खाए बर देवत हन, तभो ले लकर लकर करर करर। अरे, वो छोड़, वो लगत। छोड़ नहीं, चल जाबो ओकर करा। चल, चल। चल तो ओला अच्छा सुनाबो। करेला ह एको ठन नइ हे, सबे सिरा गे तइसे लागथे गा। वो दिन टोरे रहें, एक साग रांधे रहें, हाँ। अब ये एको ठन नइ दिखत हे। कस ओ दाई, ए का तो रहते घर म कटर कटर हे वो। काय कटर कटर गा? तोर बाई मन बइठे रहिथे, मैं ह सही बुता ल करथंव, अउ मोला खाए ल देवन कहीं। कइसे तोला खाए नइ देत होही, हैं? मोर करा बर्तन मंजवाथे, झाड़ू लगवाथे। अरे, त तैं नी करबे, त अउ कोन करही वो? ओमन ला झुलना बांध दे बेटा हो, झुलाहा ओला। अरे, ओमन नौकरानी राख ले, अउ झुलना, मैं ही झुलाहां तो। बात झुलना झुला के नो हे। हाँ, त? बात अभी तोर बड़े बेटा के रहितिस त कइसे करते? त बड़े बेटा रहितिस ना, त बहू मन ओतका कन मोर बर चढ़ाई नहीं करतिस। का बहू मन? सबके घर में ओतना कन चल देथे। तोला थोड़ बहुत तो संभालना चाहिए। एकनी के बर्तन ला, कपड़ा ला सुखा नहीं सकत। कोई भारी भरकम काम हे का हो? करे थन भैया, झाड़ू लगाए हंव, बर्तन मांजे हंव, पानी लाने हंव, ओकर कपड़ा ल कांचे हंव, अउ का बूता अउ मैं पैरा दे बर कहे रहेंव, तेला नहीं देच। हैं? नहीं देच ना। नहीं तो दे। काबर नहीं देच? तब भुला गे, तब कइसे करां? अब इही बूता ल मोला फुरसत नहीं मिलिस। अब इसने तोला ओमन सुनाही नहीं वो। हाँ, तो ले ना भैया, सुना लेवा गा, सुना। सुन दाई। अब बेटा रहितिस सुन दाई। ना ते गोठ नहीं होतिस। नहीं हो, त का बड़े बेटा, का बड़े बेटा करत रहिथे जो? त बड़े बेटा कइसे नहीं कहे गा, तोर बाई हे, त तोर बाई मन मोला कटर कटर ओला कर, ओला कर कहिके करवाथे। सुन, हाँ। तोर घर के काम ल करना हे त कर, नहीं तो तहूँ जा अपन बड़े बेटा करा। चल दे गा, मोर बड़े बेटा आही ते दिन। चल भाई, बताही चल, चल भाई। मजा लउही दिन में, बेटा हमर। ए डोकरी के कुछ करे लगही। का होगे जी, तैं इतना गुस्सा में दिखत हस? अरे, जानत हस ना, दाई के रोज कलर, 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 कलर। कुछ भी काम कहिबे, तेला सही ढंग से करे नहीं। हाँ, वो चीज तो आज पता चलिस हे। आज कतना हमर ऊपर मुंह उठात रहिस हे। का कहत रहिस हो? का कहत रहिस हे, तैं का, हम थोड़ी करबो, अइसे कहत हे। एकर कुछ ज्यादा होगे तइसे लगत हे। वो तो पहिली के होगे हे। कुछ करत घलो नहीं हस तैं, हाँ। अब कइसे करन, तहीं बता। मैं का बताहूँ, तैं जान, तैं ओखर बेटा हस त। अब तहूँ तो देखतेच हस जी, अब कइसे करना हे तेला तैं बता। सुन, सुन, एक काम करे ल पड़ही। ले बता। सब जमीन जायदाद ला हाँ। हमर नाम करवा लेथन, त फिर तो डोकरी के कुछ कामे नहीं हवय। ओ हवय ना जमीन जायदाद में ओखर नाम, तभे तो ए घर में हवय, हाँ। अउ नहीं रही ना त धक्का मार के निकालबो। नहीं, ये बात तैं सही कहे जी, इसने करे लगही। भैया ल कहांव का? हाँ, त उही तो प्लानिंग बनाए ल पड़ही। चारों झन मिल के करबो इसने, तब होही। त डोकरी के मुख ला नहीं देखन जिंदगी में कभू। बहुत टाटा करत ना, तेन 2 दिन में खतम हो जही ओखर। चल ले, मैं भैया सो जावत हूँ, ओकर सो चर्चा करहूँ, ठीक है? हाँ। अब तो मजा आही, अब डोकरी के तो खैर नहीं, कम से कम 4 दिन ले तो राहत मिलही हमन ला। भैया, ए भैया। तोला का होगे? अतका चिल्लात हस भैया भैया करके। अरे तोर से का गोठियाहूँ भौजी, भैया ल बला ना। ए जी, ए जी। हाँ। आ तो एती। हाँ, हाँ। अरे आ ना भैया, तहूँ ह निमगा। का होगे छोटे? सुन ना। हाँ। ये दाई के ज्यादा कचर कचर हो गे हे। हाँ, हो तो गए हे यार। ज्यादा बढ़ गे गा। सुन ना, दाई के ओकर पत्ता पूरा साफ करना हे। कइसे? अरे, मतलब दाई ह नहीं हे, ज्यादा कचर कचर करे ल धर ले हे। हाँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। तोला अब निकालना हे घर ले। अच्छा, घर ले निकालना हे, ऐसे बोल ना। अरे, तो ओकर उपाय मोर से मिल गे हे ना का? अच्छा, का? देख, कइसे करबो? हाँ। डोकरी ला काबर हमन घर में रखे हन? ओकर जमीन अउ जायदाद हे, ओकर नाम में हे। हाँ, जान डरे? हाँ, मेन जड़ तो ये भाई। अब बाबू ह गा हमर नाम में नहीं करिस, ओकर ले पहिली वो अपन चल दिस ऊपर। हाँ यार। अब सबो तो ओकरे नाम में बच गे हे। हाँ। कइसे करबो? हाँ। मस्त पटवारी से जाबो हमन, ओकर साइन उन करवा लेबो भुलवार चिटकार से। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। ओकर बाद जतका जमीन जायदाद हे सब हमर नाम में होही, ओकर बाद वो तुरंत बाहर फेंक देबो। हाँ, हाँ, हाँ। कतेक दिन ले कलर हाँ, कलर सही तो बोलत हस भाई। हाँ, ठीक तो कहत हस जी। बने ना जी? अरे, चीज ला जल्दी करे ल पड़ही। ना, बड़े भैया के ना आए से पहली करे ल लगही। हाँ जी। पता चलही ना तो फिर टाई टाई करे लग जाही। अउ तुमन बने कहत हव। वैसे भी डोकरी ल देख ना, ओकर मया देखत हन त ऐसे लगत हे सबो जमीन जायदाद के भैया के नाम में करही हो। नहीं, नहीं, त सही कहत हस भाई, ये काम ला ना हमला जल्द से जल्दी करे पड़े। नहीं करबो गा, जल्दी करे लगही। कइसे जी? हाँ। अच्छा, जावा तो पता वता करके आहू दोनों झन। पटवारी से जाबो हमन। हाँ। ठीक है। हाँ। वहाँ लिखा पढ़ी करवा लेथन। ओकर बाद चुपचाप, वो तो वैसे भी पढ़े लिखे नहीं हे दाई ह। हाँ। इसने अपन मरवा लेबो अंगूठा गा। समझ गे बा, ले चल, चल, हाँ। चल, चल। चल। अब मजा आही। बहुत डोकरी टाँय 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 करत रहिस हे ना, अब पता चलही का होथे। हाँ। चल। भगवान खाए पिए ला तो दे नहीं, तेकर ले पानी ला पी के पेट ला भर लेथन, कइसे करना? कइसे तो पानी पीहूँ करत हस? तो कइसे नहीं पीहूँ, वो तो भात बासी देवा नहीं तो पानी ला पी लेथन दाई। भारी तो काम ला करथन तो तोला भात बासी देबो हमन आके। मैं कुछ काम नहीं करन दाई। नहीं तो सब काम ला हमन करथन, है ना? खात पियत रहे, खात पियत रहे, तभो हमला भात नहीं दे कहिथे। नहीं दे दाई, ओदे पानी पियत रहे, तेनो नंगा ले वो। देखत हस, खात पियत हे तभे तो इतना आत हवय एकर शरीर। खातिस नहीं तो रुगरी पड़े रहितिस दिन भर खटिया म। तीन घा मोला देवत हवय, तीन लात देवत हवय, तीन घा भात देवत हवय, अउ तीन लात देवत हवय। तीन लात देवय, तीन भात देवय, खावत तो हस ना। हाँ, हाँ, खात हँव बेटी हो, खात हँव। अउ काम बुता करे। सुन, तीन लात देते ना, ते जब बइठे नहीं रहितिस। अबे निकल जातिस घर ले। काबर घर ले निकल? ज्यादा जुबान लड़ात हस, समझे? मोर ददा घर हे, ओते रहिहा तुमन, मोर ददा घर हे, बड़ा घर वाला घर ले निकालिहा कइसे? नहीं, तोला काम करे बर बोले रहेंव, कपड़ा ल काचे बर बोले, काचेच कि नहीं, कि आगे जइसने? त कइसे नहीं काचे हँव, बर्तन मांजे हँव, कपड़ा काचे हँव, तुँहर रोज के कपड़े ल काचे हँव। नौटंकी म दू झापड़ मार दे हँव, त तैं सीरियस मत होबे, ठीक? काहे दाई थोड़ा रियलिस्टिक दे आए पड़ही ना, तो साइन करवाना हे ना, वही जमीन वमीन के, ठीक हे ना? हाँ, कइसे? का बोलत हस? ए, समझ नहीं आय एक बार म, हैं? सुन ना दाई, दाई, हमन ला माफ कर दे, है ना? इमन अइसने बोलत रहिथे, हम एकर डर ध्यान नहीं दन, हमरे कारण इमन बिगड़ उगड़ गे। सुन ना, मैं का कहत रहेंव, इंदिरा आवास म ना हमर घर आहे, है ना? बनवाबो ना त हमर घर बड़े बड़े हो जही ना भाई। अउ बहुत बड़े बनही दाई। हाँ, त ना थोड़ा कइसे करिहा ये मगा? साइन करना रहिस हो। को जनी दादा, मोला भुलवा दे, अरे, अइसने दाई सुन ना, हमर घर अभी खपरा के ना, तेन मस्त लेंटर के हो जाही वो, तहूँ चिंता मत करना। मोला भुलवा के अइसने तहन मोर जायदाद लगी। अरे, तहूँ ला अपन लइका मन ऊपर विश्वास नहीं हे वो। अब विश्वास हे भैया तुँहर गा। अपन अपन बाई ला तो फुल्ली चघाए मोला कपड़ा काचवावत हे। अरे ले ना। अरे ना, अरे आज ले मैं खुद कपड़ा काच दहूँ मोर दाई, त साइन ल कर दे। भात रांधवावत हे। अरे मैं रांध दे भात ला, सुन ना। रांधवा हर भैया। अरे मैं रांध दे भात ला। कर भुलवा के तुमन साइन करवावत हे, त मैं कइसे करिहा? आज के बाद अइसने नहीं हो दाई, हमन अपन गलती के फल पा गे नहीं भाई। हाँ भाई। हाँ, लेन ते ले ना भैया, का करिहा गा, कर देथन। कुछ नहीं करे पड़े, ओनली साइन नहीं करे पड़ी। ला तोरे मा दाई। दाई, ए दाई। काय बेटा, आगे बेटा? हाँ दाई। हाँ, ले आ बेटा, आ। का करत हव दाई तुमन ह? ये तो काय आवास आवत हे, कुछ ना भाई, वो का हे ना, अरे भैया, वो का हे, नहीं, महूँ देखांगा, महूँ देखांगा। अरे भैया, पाँव परत हँव गा। तहूँ कइसे बिना बताए आगेस गा? यार, त कइसे? अब काम धाम बंद हो गे, तब आ गे हँव, का करते भैया? सुन ना, सुन ना, ले जा तक पर हाथ धो भैया, ये आवास के थोड़ा दाई तरफ साइन पाँव परत हन ना भैया। खुश रहो, खुश रहो। ले ते जा, ले जा भाई, ते गोड़ हाथ देखावन महूँ पढ़न दे गा, ये तो मोला ये जमीन जायदाद के कागज हे गा। तुमन का कथे, हम दस्तखत करवाथन, तइसे लगत हे। मोला पेंशन आए के हे, निराश्री आए के, कि बेटा मोर करा दस्तखत करवावत हे। ए, झन कर दाई, ये अउ जब ले तैं गेस बेटा मोर करा कपड़ा कांचवाए, बर्तन मंजवाए, अनेक प्रकार के मोला बुता। ए दाई, तैं झूठ काबर बोलत हस वो? नहीं, अबे लबारी कइसे मारा खुद हे, अबे आवास कहत हे। आवास कहत हे बेटा, देख ले। अबे का चीज के? मैं नहीं पढ़े हँव कि तुमन नहीं पढ़े हव? तुमन अतका गिर जाहा यार, मैं सोचे नहीं हँव तुमन ला, जेन ह जनम दे हे, तेन ला तुमन अइसने करत हव। अउ कहूँ अभी आ गे त आ गे, कहूँ नहीं आ गे त तुम अउ ना जाने का कर डरते तुमन। मोला घर ले निकाल काहत रहिन बेटा, मोला बर्तन मंजवात रहिस हे, कपड़ा कचवावत रहिस हे। कहाँ कचवाए हन दाई तहूँ ह? सब बुता ल मोला नहीं, सियान आदमी झूठ बोलही का? नहीं, लेन बेटा। हैं? अब ये तो दिख गे तुँहर किरिया चरित्र। इंदिरा आवास आई लेन दाई, हमर घर बड़े बड़े बनही कहिके, मोर करा दस्तखत करवावत रहिस हे, सब मोरे चीज ले अपन नाम करत, हाँ। मोला घर ले निकालती। तुमन माँ बाप के नहीं होय ना, तुम काकर हो यार? अब चुपचाप ना, तुमन घर ले निकला, वो वही सार हे, बाकी सब बेकार हे। भैया, अब हमन बाहर में कहाँ काम बूता करे सकबो गा? अगर कुछ आबो नहीं करा यार। दादा, महूँ कुछ नहीं जानों गा। रुक, मैं बनावत हँव। हाँ, देख, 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 जल्दी देख। तोर पाँव परत हँव भैया, मोर गलती तो माफ कर दे भैया। मैं अपन भगवान कसम ला मैं नहीं चिन्ह सकूँ भैया, एक बार बस मोला माफ कर दो। माफी मांग रही। कोई माफी नहीं है भाई, भैया, तुम चुपचाप निकलो। भैया, दाई, तहूँ माफ कर दे, दाई। छोड़, छोड़ के निकल जाओ। कारण ना, मोला बड़ तंग दे हे बेटा, एला घर ले निकालबो कहिके, मोर करा भुलवा के ये आए हे पेन, का कहिथे, अरे, लेन दाई। ये करत रहे हे। लेन दाई जी। ले ना, हो गे तो सुन ले दाई। हो गे दाई, ले माफ कर दे दाई, ले माफ कर दे। आखिर तूने लइका तान। अब मोर जायदाद ला लूटत हे, आज बेटा आगे मोर जायदाद पर। माफ कर दे दाई, आज के बाद ऐसे नहीं होय दाई। माफ कर दे दाई, माफ कर दे दाई। का माफ करबो भैया हमन का? लेन दाई, आखिर तोरे तो लइका नो। मोर लइका होते त मोला वइसना दूर दूर सू सू नहीं करते बेटा। भाई, अब तो दाई आगेस ना, अब अइसने कभू नहीं हो भाई। माफ कर दे ए, भैया। तुम्हार पहली अउ आखिरी गलती, एकर बाद कहूँ अउ कहीं होही, तेकर जिम्मेदार तुमन खुद रही। हाँ, भैया। ले भैया। एक बार बस लास्ट बार माफ कर दे भैया। हाँ, ये लास्ट है। हाँ, हाँ, ले भैया। ले, पाँव परत हूँ भैया। पाँव परत। पाँव परत हूँ। लेवा चला घर, चला घर में चला। चल, चल भैया, घर में चल। चल, ले तो बैठे दाई, चल भैया।